ए धरती के साथ साथ आप सबके भी हम एजा से गोड़ छुके गोड़ लागत नहीं, खाली जोरदार ताली बजा के आशीर्वाद देती जाए राकेश भैया। और आई हम आप सबके ज्यादा समय न लेते हुए हम अपन गीत सुनाई, काहे कि अभी बहुत सारा कलाकार आदरणीय बड़े भैया समर सिंह जी भी उपस्थित बानी, बड़े भैया मोहन राठौर जी, भाई मैंगो मैन जी, हेलो, और भी बहुत सारा कलाकार यहाँ उपस्थित बा। तो ज्यादा समय न लेते हुए हम अपन गीत प्रस्तुत करत नहीं। हेलो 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 ए सिमरन राउर फैन बोलावता ने। एगो गाना हमार लॉकडाउन जब पहला लागल रहे तो एगो हमार गाना वायरल भेल रहे, टिकटॉक जब चलत रहे। कि जितना रोताड़ू हमके जगावे खातिर के ये गाना के सुन ले बात नहीं, हाथ उठा के बताई जाता। लव यू। आप सब ने मेरे गाने को प्यार दिया, इसके लिए आप सभी का कोटि कोटि आभार। आप लोगों ने इस भाई के गाने को इतना प्यार दिया कि जितना रोवताड़ू हमके जगावे खातिर, जितना रोवताड़ू हमके जगावे खातिर, काश तनिका सरोवले हो तू पावे खातिर, काश तनिका सरोवले हो तू पावे खातिर, जितना रोवताड़ू हमके जगावे खातिर, जितना रोवताड़ू हमके जगावे खातिर, काश तनिका सरोवले हो तू पावे खातिर, काश तनिका सरोवले हो तू पावे खातिर। लाइन रहे भैया जौना पे सबसे ज्यादा वीडियो जौना लाइन पे बनल है कि हमारा घर भर के लोग तो के जानत रहे, आ हमार मम्मी पतो तो के मानत रहे। भैया हो भैया एक मिनट, हमारा घर भर के लोग तो के जानत रहे, हमर मम्मी पतो तो के मानत रहे, कि मुँह कवन लेके जाती देखावे खातिर, मुँह कवन लेके जाती देखावे खातिर, सरवले हो तू पावे खातिर, काश तनिका सरवले हो तू पावे खातिर। तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, मेरी तुम्हें मालूम नहीं। एगो औरियो में लाइन वायरल भले भैया हो
भैया एक कि तोहरा जिंदगी से लगो हाथ गई हो अरे ले गड़िए के नीचे जाके कोठ गई हो कि तोहरा जिंदगी से लगो हाथ गई हो अरे ले गड़िए